रहन दे, रहन दे भैया, रहन दे। जीना है तो पीना है, 24 इंच का। नेक्स्ट पार्ट में वो कमी ला जरूर पूरा करबो। हाँ, पार्ट 2। ना, नहीं डराए। हाँ। हल्का डर लगा रहिसे, लेकिन साल के चले कहानी है, पूरा के पूरा प्रोजेक्ट ही खतम है। अब देखा, पिक्चर ला सुपर डुपर सुपर हिट करा। अउ पार्ट 2 ला लाए के कोशिश करा। पर्सनली दिल से सच सच बताओ। पिक्चर तो एकदम। जोहार संगवारी हो, मैं पहुंच चुके हंव बेरला में। बेरला के टाकीज ला देख सकत हव, श्री मयाराम सिनेप्लेक्स देख सकत हव, का दृश्य है यहाँ पास। ये गाड़ी पार्किंग के दृश्य बहुत जबरदस्त तरीके से भीड़ रहिसे, है ना। अउ तो चला अंदर देखथन, अभी फिल्म देख के निकलने वाले हैं, ओखर मन से गोठ बात करबो, फिल्म कैसे लगिसे। तो चलो बने रहो वीडियो में। कैसे लगी पिक्चर? पार्ट 2 बनना चाहिए या नहीं? अपने में पार्ट 2 नहीं बन सके। पापी चोला डबल होई तब पार्ट 2 बनही। आप सबसे निवेदन है, अगर आप मतलब मूवी अच्छा लगिस होही ना, अपन घर दुआर वाले वाला लेके आहू, फैमिली लेके आहू, पारा पड़ोस लेके आहू। काबर जतने ज्यादा कमाई होही तभी हॉस्पिटल बनही और पार्ट 2 भी बनही, है ना? आप सबसे निवेदन है, अगर आप मतलब पसंद आइस होही तो बिल्कुल पारा पड़ोस और फैमिली लेके आहू। काबर एकदम अकेला अकेला दिखत हो, है ना? बिल्कुल। जेकर जीएफ है, तेन जीएफ ला लाहू। भाई, ये तेरे भौजी चलना है। और ये जो भीड़ है, वो डबल के रूप में दिखना चाहिए, तब जाके पार्ट 2 आही। और जो हम हॉस्पिटल के सपना देखे हैं, गरीब मजदूर मन बर, है ना? तो वो भी पूरा होना चाहिए। तो आप सबसे निवेदन है, अगर आप ला अच्छा लगिस होही तब भाई, तब दूसरा ला बलाहू, नहीं लगिस तो अच्छा, अच्छा लगिस, बहुत, बहुत अच्छा, बहुत अच्छा। सपोर्ट करो ताकि पार्ट 2 हमारा बन सके, है ना? और आप मन अपन कीमती समय दे हा, ओकर लिए डोली लेके आजा टीम के तरफ से बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम है। ठीक है, जय जोहार। मेरे पार्ट के लिए आपको बहुत बहुत शुभकामनाएं। Thank you. जल्दी जल्दी लाइए। जी, जी। भाई, आप तो डोली लेके आए, फिर पूरा टीम हमारा है, सबके आशीर्वाद ले। भौजी सामने लाना का। बोले कहा ना जी, कुछ कहा है। अभी बने भाई। नहीं हो, नेक्स्ट पार्ट में बनहू। हाँ, अभी कहाँ शादी हो यार, देखो तो कटप्पा खड़ा हो गए। सब जानदार है ना भौजी का के। बहुत बढ़िया। और यहाँ के टाकीज में देख सकत आप मन, पब्लिक मन ला का जबरदस्त है। और ये डोली लेके आजा टीम जब पहुँचे है संगवारी हो, अभी तक आप मन कौन कौन फिल्म देख चुके हैं बताओ, कैसे लगिस हे बताओ। बहुत ज़्यादा पसंद करत हे बाकी जनता मन, तो ऐसे कुछ माहौल है, देख सकत हो। का हालचाल? प्रोजेक्ट खत्म है। अरे बिल्कुल। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं तुहर मन के उदय यानी आदि। तो के साल के चले कहानी है? 2 साल के चले कहानी है, पूरा के पूरा प्रोजेक्ट ही खत्म है। हमर मन के गांजा सप्लाई कैसे रहिस? बहुत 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 मजा आ गया काम करके। मोर पहला काम रहिस अज्जू भैया मन सीजी एक्टर उदय करके है, ठीक है। तो जो है पहला मौका मिलिस, लेकिन जितना जो है ना सिखाए उतना मैं करें। धन्यवाद मैं किशुन भैया ला और पूरा टीम ला मैं जो है धन्यवाद बोलना चाहूँ, काबर के वही मन के थ्रू ही मैं हर ये मूवी में दिखे हूँ और शायद खरा उतरे कि नहीं उतरे वो तो जनता बताही। हाँ, हाँ। अच्छा। अजी भैया। हाँ। आदि, आदि, आदि। मैं कि हाँ, जीना है तो पीना है। अच्छा। तो संगवारी, ये तो हमन के पहला फिल्म रहिस हे और थोड़ा डर रहिस हे कि का होही, कैसे होही, पब्लिक पसंद करही कि नहीं, कि गाली दी ऐसे करके। लेकिन जैसे देखा था, रिस्पॉन्स बहुत अच्छा लगत हवय। ऐसे ही मया दुलार चाहिए आप मन से। इतना ज्यादा सीटी भैया, आप मन के एंट्री जबरदस्त रहिस हे ना। अच्छा, ये प्यार है। साथ ही साथ एक से बढ़कर एक डायलॉग। हाँ। इतना ज्यादा पसंद करत हे जनता मन लगा के ना। नहीं, ये सब हमर डायरेक्टर और जितना भी टीम, ये दोस्त यार है, सब मन की सपोर्ट मिलिस हे, बहुत अच्छा सपोर्ट करिस हे और कुछ नया करे कोशिश करे हन यार, ज्यादा कुछ तो हवन नहीं, प्रोफेशनल तो नो हन, इससे भाई जो मुंह में सोला बोल देंगे यार। ए, जबरदस्त काम, जबरदस्त। ये भाई ने बहुत मारे, ये भाई ने बहुत मारे। अच्छा। ता दबा बालू पूरा दबा दे। दबा बालू, दबा बालू, लेकिन गलत मत समझना। अरे दादा। कैसे था तो भागे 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 ऐसा का बोलना चाहू? हाँ। छत्तीसगढ़ के जितना भी जनता है, फिल्म अभी तक नहीं देखे, उमन ला का कहना चाहते? हाँ, हाँ भाई। ये देख सकत, अतका ज्यादा भीड़ है। हाँ, ठीक। हाँ। ये फाइट लेती, फाइट लेती। अरे, इतना ज्यादा यहाँ जबरदस्त तरीका से यहाँ क्रेज देखे ल मिलत हवय, है ना? बिरला टॉकीज में जबरदस्त यहाँ देख सकत हो फैन फॉलोइंग यहाँ सबके जबरदस्त तरीका से, बहुत सुंदर देख सकत हो आप मन यहाँ। सब कोई फोटो लेवत हे, देख सकत हो आप मन। ये दे चारों तरफ से जबरदस्त तरीका से भीड़ यहाँ हो चुके हवय। हाँ भैया, तो हाँ, ये बतावत रहे, जितना भी दोस्त यार मन नइ देखे पब्लिक मन फिल्म ला, हाँ। तो ज्यादा से ज्यादा संख्या में एक बार देखा, पसंद आही देखा, नहीं पसंद आही तो मत देखा। भाई जबरदस्ती थोड़ी बोल रहे आप लोग देख करके। और गांजा वांजा हमन बेचन फिल्म में, अभी थोड़ी रखबे। रखे ना भैया। अरे तो पेपर में मार खा। अरे चुप्पे से मार ले बेटा। हाँ, नहीं मार रहे हैं भाई। एक आध तो फिल्म के डायलॉग सुना दो भैया। फिल्म के? हाँ। फिल्म के डायलॉग। रहन दे, रहन दे मियाँ, रहन दे। ये डायलॉग है भाई। और बहुत सारा डायलॉग हवे जो करंट में निकले रहिसे, फिर लोग हाँ। हाँ, हमार आर्या भैया, आर्या, आर्या भैया। हाँ भाई। कोरबा फिदा है पूरा। कोरबा दीवानी पूरा कोरबा फिदा है। कोरबा दीवानी पूरा कोरबा फिदा है। अच्छा, आप मन लेकिन खत्म है भाई। पूरा प्रोजेक्ट खत्म है। अच्छा, आप मन के चाहने वाला बर का कुछ बोलना चाहत हो? फैन मन ला यही बोलिहां, पिक्चर जबरदस्त है, अगर नहीं देखे तो एक बार बिल्कुल आके देखाओ, अगर अच्छा लगी तब। आप मन के ऐसा लगत कि आप मन के कहानी अधूरा होगे, पार्ट 2 में देखे मिली का? भाई, पार्ट 2 में बहुत लव स्टोरी बचे हुए हैं, तो पार्ट 2 में पूरा देखिए, पार्ट 2 बहुत जल्द आही। अगर ये पिक्चर आप मन सुपर हिट करिहा तो जल्दी जल्दी आवा, जल्दी जल्दी देखा। फिल्म के शूटिंग के कुछ खास पल? खास पल ये कि सिगरेट, दारू, गांजा बहुत ज्यादा पिए हैं, हाँ। है कि नहीं? हाँ, सिगरेट अब हम लोग ही पिए भाई, किसी को। और नशा भी बहुत हुआ था इसमें, बहुत ज्यादा। हर टेक में सिगरेट पिए थे। हाँ। दारू नहीं रहिसे, वो डुप्लीकेट रही है। पेप्सी नहीं रही भाई, सस्ते से करने दारू पी के। हाँ। अच्छा। पीना है तो पीना है, पानी के बाद। हाँ। आप एल्बम में काम करत रहे, एकदम फिल्म में अचानक आना है ये। हाँ, मैं एल्बम में काम करत रहे तो हमारे जो राजश्री स्टूडियो के मालिक है, ओनर हवे, अरविंद कुर्रे भैया, वो हर एल्बम तो करत रहे मैं, तो मोर एक्टिंग अच्छा लगिस भैया ला, हाँ, हाँ। तो बोलिस कि अज्जू एक फिल्म बनात हूँ, हाँ। तो मैं ऐसे ऐसे रोल हवे करना है, ऐसे करके मोटिवेशन करिसे। और भैया कर मैं हमेशा बैठे रहता हूँ, बात करते रहता हूँ नया नया कॉन्सेप्ट में, नया नया एल्बम के लिए। तो ओकर मोर बॉन्डिंग जो है बहुत अच्छा हवे, तो हमन मिल के बहुत अच्छे से काम करें, मेहनत करें। और अच्छा, चला, आप मतलब फिल्म के लिए बहुत बहुत शुभकामनाएं, बधाई है ना। हाँ जी भाई, thank you, thank you. जुड़ चुके हैं हमारे साथ में हबीबी। आप सब मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ सबसे शुरू में। और आप मन पहले भीड़ ला बताओ। भीड़ ला देख लो। भीड़ ला देखाओ। ये कोई बुलाए वाला भीड़ तो है। ये बुलाने वाली भीड़ नहीं है, आप मन के प्यार है जो हमन ला आज तक यहाँ पहुँचाए हवा। और इसने मया दुलार आगे भी बना के रखा, काबर के उद्देश्य ला आप मन भी जानत हा, आप मन के ये जो मेहनत है, जिस हिसाब से आप मन आत हा, वो हिसाब से, और आप मन पूछा कि मूवी कैसे है, तो आप मन देख सकत हा, मूवी एकदम ब्लॉकबस्टर है। देख के। हाँ। तो आप मन भी आवा और ज्यादा आप मन के जीना है ना पीना है तो गाना जीना है तो पीना है। भौकाल मचा दी पूरा भौकाल मचा दे है। लेकिन फिल्म में आप मन के कमी महसूस होगे। नेक्स्ट पार्ट में वो कमी ला जरूर पूरा करबो। हाँ, पार्ट 2 बनात हे। हाँ, फिर से हंसा हंसा के आप मन के पेट ला फुला देबो, ठीक है? हाँ। ओकर लिए thank you. अभी तक जो फिल्म नहीं देखे, ओकर मन का बोले? हाँ जी। अभी तक मूवी नहीं देखे, देखे आप मन? देख डारे। देख डारे। हाँ, धन्यवाद। अब मूवी जे नहीं देखे हा, ते जरूर जाके एक बार देखा, ठीक है? ये दीदी चिन डारिस हमन ला, ठीक है ना? आप मन भी जावा। कैसे भैया, कैसे हो? मस्त भैया। फिल्म कैसे लगिस हे? फिल्म बहुत अच्छा है भैया, सभी लोग अपने अपने परिवार के साथ देखने आए। हाँ। फिल्म बहुत अच्छा है, हंसी मजाक, कॉमेडी वगैरह सब है इसमें। अच्छा, छत्तीसगढ़ी नहीं आय का? हैं? छत्तीसगढ़ी आथे भैया। हाँ जी। हिंदी मारा था भैया। छत्तीसगढ़ी। जो कर सेकंड पार्ट आत ओकर इंतजार है। फिल्म सेकंड पार्ट के इंतजार है। सेकंड पार्ट के। प्लस हॉरर भी है कि सुने भूतवा है तलो किसी। भूत वाला है, भूत वाला है। अच्छा, कतेक ज्यादा भूतवा है का? उतना भूत नहीं, लेकिन ना, ठीक है, भूत बा। अच्छा, अउ गाना वाना के, गाना जीना पीना। आगू करिश्मा, पीछू करीना है गाना। एक बार साथ में गा दो भाई आप मन। जीना है, पीना है, बीच के सीना है। अउ वाह भाई फिल्म देखे बर। जरूर भैया। अच्छा, पार्ट 2 के इंतजार है ना? पार्ट 2 के इंतजार है। अच्छा। हाँ, अउ साथ ही साथ दबा बल्लू भी गाना रहिसे। जय जोहार। ये फिल्म कैसे लगिस? सच सच बता, पर्सनली दिल से सच सच बता। हाँ। पिक्चर तो एकदम बहुत अच्छा है भाई। हाँ। अच्छा लगिस देख के हम लोग पिक्चर ला, फुल रोमांस है, कॉमेडी है। हाँ, हाँ। जो चाहिए दर्शक मन ला वो एमा हवय। हाँ। बस अतकीच कहना चाहत हँव भाई। फुल कंप्लीटेड। पिक्चर बढ़िया है, एक बार आके जरूर देखा। हाँ। हाँ, एक बार और आबो, जरूर आबो। हाँ। दोस्त मन ला लेके जरूर आबो, एक बार जरूर आबो। कैसे टाइप के फिल्म है, बता थोड़ा। फिल्म, हाँ, जो दर्शक मन ला चाहिए वैसे टाइप के बने हैं। हाँ। रोमांस भी है, इमोशनल भी है। जी। और कॉमेडी भी है। हाँ, हाँ। जैसे दर्शक मन ला चाहिए ना वैसे बिल्कुल अच्छा बने पिक्चर। कंप्लीटली। आके जरूर देखा। जोन भी आहा तेन खुश होके जाहा के फिल्म देख के। अच्छा, बाकी गाना वाना की बात किया जाए तो? गाना तो सब गाना सुपरहिट है। हाँ। अच्छा है गाना मन। हाँ। किशन सेन के आवाज है भैया के सैड सॉन्ग में। हाँ, हाँ। अच्छा है, बिल्कुल लास्ट वाला अच्छा। एकदम सस्पेंस गाना ये आगे हवय, दबा बल्लू गाना आगे, सोचे रहे आप मन? नहीं सोचे रहे हम गाना। हाँ। तो रिलीजच नहीं होय गाना। इतना स्टेज में नाचत हवय सब कोई, गाना जब चलत हवय तो आप मन नाचे का? नाचे तो नहीं नाचे, हम ऊपर में बैठे रहेन तो नाचे नहीं है। अच्छा। नाचे नीचे में होते तो मजा आतिस। ए दरी दोबारा हाथ नाचा। हाँ, तो नाचबो। हाँ। दोबारा आबो तो। जीना है तो पीना है। एक बार साथ में गा दो भैया। जीना है तो पीना है, 24 इंच के सीना है। मैं सेंद्री ले आए हँव। अच्छा, कहाँ, काय बर आज? फिल्म देखे। कौन से फिल्म? डोली लेके आजा। डोली लेके आजा। हाँ। अच्छा, कैसे लगिस फिल्म बता? एकदम मस्त। हाँ, कौन कौन आए फिल्म देखे ला? ये दे हम तीनों जी। अच्छा, त फिल्म में का कुछ खास अच्छा लगिस? सीमा शांडिल ला देखे, एल्बम में देखत रहे हो? कौन कौन से गाना सुने हो सीमा शांडिल के? गाना के नाम का पता नहीं, लेकिन देखे जरूर हन। हाँ। अच्छा, तो एकदम से फिल्म में आइस त कैसे लगिस आप मन ला? बहुत अच्छा लगिस हे। अच्छा, ओकर एक्टिंग वगैरह का बात किया जाए तो? हाँ, सब अच्छा है। सारा चीज बढ़िया। हाँ। भूतवा एक ताल्लुक सुने मैं, ये नोनी मन डराइन उराइन थोड़ी है। कैसे बतावा? ना, नहीं डराए। हाँ। हल्का डर लगा रहिसे, लेकिन उतना हाँ। सच सच बोलत ह? सच सच बता। ईमान से? ईमान से। अच्छा, तो का का हो जाए बता दो फिल्म में। हमन ला मजा आइस, किशन सेन के एक्टिंग और मंजिमा दीदी के एक्टिंग बहुत मजा आइस। दोनों बढ़िया है। हाँ। शूट में। हाँ। बहुत ही अच्छा जचे है दोनों के ये कागज पे। सबसे ज्यादा अच्छा तो अज्जू भाई के मार मजा आइस। अच्छा। एक बार में कान सुन हो गया ओकर। सब हवय पिक्चर में, कॉमेडी, ड्रामा, हाँ। एक्शन, सब चीज है। एकदम फुल कंप्लीट पैकेज। और हमन के फेवरेट गाना जीना है तो पीना है, वही ला हमन सुने बर आए रहेन। अच्छा, टाकीज में सुने बर आ रहे हो आप मन। हाँ। सुने बर आए रहेन। अच्छा। सुन भी डारेन। कैसे लगिस तो बता। एक नंबर। जबरदस्त, मजा आ गे। अउ आहा। अउ आबो। बार बार। अच्छा। सब ला कहिबो, जेमन नहीं देखे, उहू मन देखा पिक्चर ला, वो सुपर डुपर हिट करा हमर। तो एक बार साथ में गा दो भैया, जीना है पीना वाले। जीना है तो पीना है, 24 इंच का सीना है। शिल्पा जूही बॉलीवुड के उर्मिला रवीना है। हमर गांव के मीना है। पैसा है ता आगू करिश्मा, पाछू करीना। पारिवारिक पिक्चर है। हाँ। चीज है, पारिवारिक पिक्चर है। अच्छा। और पूरा परिवार फैमिली साथ देख ले पिक्चर है। हाँ। बहुत ही अच्छा लगिस हे तो। और साथ ही साथ दबा बल्लू गाना चले सुने हमन। हाँ, दबा बल्लू में अपन अनुज भाई तो पूरा आग लगा दिस। फुल माहौल बना दे हे। अनुज भाई, अनुज भाई, ओकर काम कैसे लगिस हे? साथ ही अनुज भाई के काम भी मस्त है। और सुने हमन कटप्पा बाहुबली वाले देखे ल मिलिस हे। हाँ, हाँ। हाँ। वो मन तो फिर ताबड़तोड़ है, एक्शन खतरनाक है भाई। कटप्पा बाहुबली आगे। हाँ। जेमन नहीं देखे, ते मन ला आवा देखा, पिक्चर ला सुपर डुपर सुपर हिट करा। और पार्ट 2 ला लाए के कोशिश करा। हाँ। आप मन ला इंतजार है बेसब्री से कि नहीं है? बहुत ज्यादा।